तो भाई अब फिलहाल करथन सीधा, का बोलथे एला? इंडक्शन के ना अनबॉक्सिंग करथन। भाई पहुंच चुके हैं अंदर में। अच्छा, ये पूरा तैयारी चलत हे अभी। कल तो ना पूरा बांस, पूरा दिन भर भाई एकदम कंटिन्यू ना, मतलब निकालना धरना, मतलब। तो संगवारी, आज के व्लॉग में आप मन के फिर से स्वागत है। तो संगवारी, अभी फिलहाल सुबह के 9 बज चुके हैं भाई। आज है 19 तारीख, चैत नवरात्रि। आप सब झन ला मोर तरफ से, मोर फैमिली की तरफ से बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं। और माँ फिलहाल भांची ला खिलावत हे। लाइट ला जला लेनो। ए दे, साक्षी, साक्षी, साक्षी रोवत हे। माँ के बस ई बुता हे भाई, अपन नतनी ला खिलाना। नतनी तो कहिबे का? काय कहिबे? नतनी ने कही। नतनी ने? हाँ, नतनी है। नतनी ने, नानी की नतनी ने। संगवारी, फिलहाल अभी हमन जाथन सीधा पापा दोनों काक दे, तो वहाँ ना जवारा, मतलब जवारा बोआ है, और नवरात्रि भी है ना, तो आज तो पूरा घूमे को तो चली भाई, तो फिलहाल वहीं जाथन आज। तो चलो भाई। और किचन में तो खाना वाना भी बन चुके हे, तो खाना वाना खा के फिलहाल हमन सीधा निकलथन। चावल ला कइसे में डाल दे यार। तो भाई फिलहाल अपन ब्यारा में आ चुके हन और पूरा भाई रेती गिट्टी ईंटा, और कल तो ना पूरा बांस मन ला ना, मतलब एकदम हाथ पैर एकदम दर्द करत रहिस भाई। पूरा दिन भर भाई एकदम कंटिन्यू ना, मतलब ना बांस ला मतलब निकालना धरना, मतलब ट्रैक्टर से ऊपर मतलब छत में चढ़ना, मतलब बहुत ज़्यादा वर्क हो गए कल के। और ईंटा वींटा सब चीज़ में मतलब हवा भाई। और भाई कुछ कुछ मलबा ना अभी अउ लाय लगही, और ये ट्राली तो अगर दूसरा घर है तो हटवा लगेगा। और पैरा के बहुत मतलब जगह बहुत अच्छे दिस यार पैरा। कोनो पैरा दूसरा जगह में रहितिस ना तो एकदम मस्त बनतिस भाई, मेंटेन करत मतलब अच्छा बनतिस हो, है नहीं? और मलबा सब तो आगे है, तो चलो भाई। तो फिलहाल अभी जाबो हम सीधा काक देही, और पापा तो फिलहाल ब्यारा में आए रिहिस हवय। तो चलो भाई, पापा भी तो बाहर में है भाई। राचर लगा के पहले ना, मतलब बाद में ताला लगाना जो बहुत जरूरी था, काबर की सेफ्टी के लिए ना। तो भाई पहुंच चुके हैं मंदिर, तो भाई पहुंच चुके हैं अंदर में। और जंवारा इमन बोआही काते, इमन बोआही तो का? इमन बोआही जंवारा। तभी डाले नहीं अभी। अभी तैयारी चलत हे एकर मन के। अच्छा। अभी एक महीने का रहता है। अच्छा, ये पूरा तैयारी चलत हे अभी। हाँ, तैयारी चलत हे। तो संगवारी, फिलहाल अभी हवन समुंदा के मोड़ में, और अभी फिलहाल हमन ह फल फ्रूट लेवत हन, सेब फल और अंगूर। तो फिलहाल फल लेथन, फिर निकलथन घर। भाई खतरनाक धूप भी करत हवय, और फिलहाल चलो चलथन। निबंध किस लगत? तो भाई फिलहाल आ चुके हैं अभी दुकान में, इलेक्ट्रिक दुकान में आ चुके हैं। और यहाँ ना मतलब इंडक्शन लेना है समझ ला, तो ये वाला पसंद है इसे पापा ला, और बेस्ट क्वालिटी भी है भाई, है ना। तो फिलहाल यही ले हमन। ओला का करबे? कतना का? तो भाई अब पहुंच चुके हैं घर में। आज से स्टार्ट है का ये है नवरात्रि है? आज से चालू है। आज से चालू है। तो भाई आज से ना पूरा स्टार्ट हो चुके हैं नवरात्रि है, मतलब चैत नवरात्रि है। और मतलब हमारे गांव चारों मुड़ा पूरा पोंगा बजत भाई, मतलब गाना बजत है। और वहाँ ना फिलहाल अभी आहे बाजार ले, तो चलो भाई। तो भाई फाइनली माँ कैसे पूरा सफेद सफेद है हाथ। असने रहिथे भाजी ह। असने रहिथे भाजी ह। ते सबो पत्ता है उसने देखना सफेद सफेद। तो भाई फिलहाल मैं शुरू में आ चुके हैं। तो भाई अब फिलहाल करथन सीधा, का बोलथे एला? इंडक्शन के ना अनबॉक्सिंग करथन। भाई हो तो हमला गैस के तंगई में इंडक्शन पड़िस हे। भाई मतलब गैस नहीं थी, मिलबे नहीं करत यार, मिलत ना तो भाई सीधा मतलब वहाँ जाय ल पड़थे, मतलब कहाँ जो मेन स्टॉक हवे ना, जो मिलथे, मतलब गैस ब्रांच में ना जाय ल पड़थे। फिर भी मतलब भाई ओटीपी नहीं आथे यार, ओटीपी एकदम लेट में आवत हे, तेकर नाम लेके मतलब ना ए इंडक्शन ला ले हन, है ना। तो चलो भाई फिलहाल संगवारी हो, अब मैं करहूँ इंडक्शन के अनबॉक्सिंग। तो चलो कर भाई। ओ भाई एकदम खतरनाक हे कि नहीं। तो भाई चमचमाते एकदम नया ब्रांड MX9 के इंडक्शन। भाई पता है जब से मतलब ले गए ना, ततना टाइम से ना मतलब कंडेंसर, कंडेंसर, मतलब कंडेंसर है मतलब आ जात भाई एकदम, है ना। नाम है इंडक्शन। नाम है वो इंडक्शन। भाई एकर जो बॉडी हवा ना, ये थोड़ा मतलब, बट ये वाला जो हवा ना कॉर्नर के है, ते भाई पूरा ये हरे एल्यूमिनियम के हरे पूरा भाई, एल्यूमिनियम। भाई एकर ऑप्शन देख ना, दे मतलब अप डाउन करे के, मतलब एकर से ना मतलब बढ़ा सकथस एदे अप और डाउन भी कर सकथस एकदम भाई, मतलब एहम दे हवय घुमाए वाला में। और पूरा टच मतलब सेंसर है संगवारी, है पूरा टच सेंसर है मन। तो भाई अब गैस के तो रोल नहीं है, ते चूल्हा जो हवय ना मतलब साइड में रखे लगे, ओकर जगह में, एकर जगह में ओला लाय ल पड़ही भाई। तो चलो। संगवारी हो, अब ये गैस के तो काम खतम हो गए हे, त चूल्हा ला हटा देथन और ये रूम में लेके रख देथन। तो भाई गैस तो मतलब खतम हो गया हुआ है, तो गैस ला ना इही में रख देथन, मतलब सिलेंडर ला, और चूल्हा बस ला ना वहाँ लेगबो भाई, वहाँ शिफ्ट करे लगही, एकर तो कोई यूज नहीं है। तो एकर बाद इंडक्शन आही। हो गए चूल्हा के काम खतम, अब हमन ला इंडक्शन लगाना है। तो भाई चूल्हा ला सीधा ऊपर टांग देता हूँ, मतलब सेपरेट रहे भाई, एकर तो यूजे नहीं है। तो भाई फाइनली एडजस्ट हो चुके हवय, मतलब एकर रख चुके हवन। वायर तो एकदम थोड़ा छोटे पड़ही यार। तो भाई अब मस्त खाना पीना हो चुके हवय। तो भाई आज के लिए बस इतना ही। चैत नवरात्रि आथे ना तो भाई एकदम अलग ही मतलब फील आथे भाई। भाई हमर गांव में ना अभी रात तक ला ना मतलब 10, 11 मतलब 12 बजे ले ना मतलब जल्दी चलथे, है ना। नवरात्रि में तो भाई मतलब 12 बजे थे भाई, और रात के भाई 11 बजे भाई 11। और आप मन ना देख सुनात हूँ, देख भाई जस गीत चलत हे अभी सुनहू भाई। ये देख गुड़ खा रहे भाई। तो भाई फिलहाल व्लॉग ला मैं समाप्त करता हूँ। पसंद है तो लाइक कर देना, चैनल में जो ना तो चैनल सब्सक्राइब कर देना। मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में, अभी के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।